आओ साहब, आओ। तुही मन कॉल करके बुला रहे हो ना? हाँ साहब, हमी मन बुला रहे हैं। अरे सर। ये कोन हरे? हाँ सर, मैं हरों। का? हाँ सर। तोला का होगे? कुछ नहीं सर, मैं तो बढ़िया हूँ, एकदम मस्त। अरे यार, कैसे कैसे लोग रहते हैं यार। ये वो हरे। अरे यार, दिमाग खराब काबर करथो तुमन? पुलिस साहब, मामूली बात है का? मजाक में लेके रखे सबके सब। अरे सर, मैं बतात हूँ, मोला पूछा, ते कोन हरस? हाँ सर। ते कोन हरस? हाँ सर, मैं कोन हरों? मोला पूछे तो ते बता। का बताऊँ सर? अरे ते नहीं, ये। का होगे सर? का? हाँ सर, मैं तोला पूछत हूँ। मोला का पूछत हस सर? तुमन काबर मोर दिमाग के दही करत हो? यहाँ गोली गोली बरसाहूँ साले, केस में सबके अंदर को कर दूँ। दिमाग खराब मत करो मोर। अरे सर, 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 आप परेशान मत हो, ये सब हमर मन के नाम हरे। मैं कोन हरों? फिर बोले ते। अरे सर, मोर नाम कोन हरे? कोन हा मोर नाम हरे। एकर नाम ते हरे, एकर नाम ये हरे, एकर नाम मैं हरे, एकर नाम तोला हरे, एकर नाम मोला हरे, अउ एह का हरे, अउ एह एहे हरे। एकरे सेती ना सबके नाम के सेती अंते तंते होत रहिस मालिक। अब माफ कर, अब समझ तो आगे ना इकर मन के नाम। अच्छा अच्छा, नाम हरे। गुड, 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 गुड। अब नाम बतात हस तो फिर मोरो नाम बता देत हूँ। मोर नाम मोर हरे। त काकर नाम दूसरा के रथे? इंस्पेक्टर मोर, मोर नाम इंस्पेक्टर मोर हरे, समझ गे? अउ तोर? हाँ, तोर। तोर? तोर। तोर तो। हाँ, तोर। तोर। अरे, मोर नाम तोर हरे। तोर नाम मोर कैसे हो जाही? अरे, चुपचाप रहो यार। एकर नाम ही तोर हरे। जैसे सबके नाम है ना, उसने नाम एकर नाम तोर हरे। गजब बेइज्जती है। बकवास मत करो, काम के बात में आथन। तो तुंहर आश्रम में एक झन के मर्डर होगे। अरे दाद रे, ते कैसे जाने सर एक झन हरे कहिके? अब एक झन ला एक झन नहीं कहूँ तो का कहूँ? अच्छा, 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 सॉरी, सॉरी, सॉरी। ये आदमी ला कोन मारे हे? हव गा, ते मारे हस एला। जेल में सड़बे, अब तो देखबे, पूरा कीरा पड़ही तोर ऊपर, दिमाग खराब करके रखथस नहीं पोर नहीं तो। अच्छा। अबे कोन मतलब पूछे वाला कोन हरे? पूछे वाला कोन? अच्छा। शुरू से बताओ, ये आदमी ला कोन मारे हे? मैं नहीं जानों सर शुरू से। अरे तोला नहीं पूछत हों, मोला पूछबे भी मत, मैं नहीं जानों दादा। अरे सर, मैं बतात हों सब ला, मैं जानत हों शुरू से। बता। इहाँ बैठे रहेंव सर मैं, हाँ, तहन ये मन ह ना बाबा से मिले बर आ रहिन हे, तो मैं बाबा ल बुलाए बर जाहूँ, अउ बाबा ल बुला के आ हूँ, अउ एक देखेंव तो एक झन ला मार के दू झन ह भागत रहय। बस अतकी देखे हों सर। मतलब एक झन ला दू झन मार के भागे हे? नहीं सर, नहीं सर, नहीं सर, एक झन ला एक झन ह मार के भागिस हे। ये तो कहाथे दू झन मार के भागे कहिके। हाँ सर, दू झन ह मार के भागिस हे। ये तो एक झन बोलत हे। हाँ सर। ये बता पहली, इहाँ के झन आ रहिन हे? दू झन आ रहिस सर। त कैसे भाग जाही दू झन? जब एक झन का हबे, त एक झन भागे ना, दू झन कैसे भाग जाही? मैं सही बोलत हों सर, दू झन भाग गिस। एक झन मार के भागे हे। ये बता पहली ते, ये आदमी मन ह के झन आ रहिस हे? दो। हाँ, अउ ते ह के झन आदमी ल देखे? दो झन। त जब दू झन आदमी आ रहिस हे, त दू झन मार के कैसे भाग जाही? इच्छा भाग गे का? वो दे आथे सर, वो दे हरे। वो दू झन आथे ते हमारे हे। वो तोला दू झन दिखत हे? दू झन तो हरे सर, वो तो एक झन हे। साले पागल, खोपड़ी के आँख के इलाज करवाए, फिर तीखा दरस करत हे। अरे सर, मार मत ओला। असलियत में मोर नाम दू झन हरे, दू झन दिखत नहीं है। मोर नाम हरे दू झन, एकर नाम हरे एक झन। अरे बाबा! ये मरे वरे नहीं है। अच्छा। एकर बर दवाई लाने जा रहे हैं, बेहोश हो गइस तेकर बर। इहाँ रेन बाबा पास एकरे इलाज करे बर, लेकिन कैसे करबे, सुंघा तन उठ जाए। अरे मरे नहीं है, हमन चेक नहीं करेन जी, ये तो जिंदा है। चेक वेक करके बुलाना चाहिए आदमी ला। ए, कन सुतन दे मोला, इसने रहन दे, बस, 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 हाय। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।